जाके परदेसवा में अब भूला गइल राजा जी। ए सखी कैसे कहत रे त जाके परदेसवा में भूला गइल राजा जी। कवना सवतिया पर लुभा गइल राजा जी। अभी आई एगो औरत के पति प्रदेश में बड़े, वो औरतिया अपना सखी से कैसे कहतारी कि हमर बलमुआ बाहर गइल बड़े, 1 साल हो गई, बीच में मुश्किल से 2 बार फोन कैले बड़े। जाना तनी हमरा लागत कि कोनो वही पर लापट सापट कर ले बड़े। आई ना हम फोन पर स्पीकर खोल के रहुआ के सुनावतानी, सखी के कहतारी कैसे कहतारी भैया, अरे का कहतारी हो तो जाके परदेसवा में अब भूला गइल राजा जी। ए सखी कैसे कहत रे तो जाके परदेसवा में भूला गइल राजा जी। कवना सवतिया पर लुभा गइल राजा जी। कवना सवतिया पर लुभा गइल राजा जी। जाके परदेसवा में भूला गइल राजा जी। जाके परदेसवा में भूला गइल राजा जी। कवना सवतिया पर भूला गइल राजा जी। कवना सवतिया पर भूला गइल राजा जी। क्या बात है? के जोड़ लगा हो भैया और छोटका भाई के और जोड़ नहीं और अतिया कहला जहिया से कइला एगो फोनवो न कइला। जाके परदेस पिया हमके भुलैला। जाके परदेस पिया हमके भुलैला। कहता औरतिया बड़ा वियोग में जहिया से गइला एगो फोनवो न कइला। जाके परदेस सैया हमके भुलैला। जाके परदेस सैया हमके भुलैला। जियते जवानी के हो हमारा जवानी के जरा गइल राजा जी। कवना सवतिया पर लुभा गइल राजा जी। कवना सवतिया पर लुभा गइल राजा जी। जाके परदेसवा में भूला गइल राजा जी। जाके परदेसवा में भूला गइल राजा जी। कवना पर लुभा गइल राजा जी। कवना सवतिया पर लुभा गइल राजा जी।
हो कैसे कहतारी सर्व परमोद दिल के पूछे नहीं दरद भाग में लिखाइल जिया जिगर ऐसन मरद भाग में लिखाइल जिया जिगर ऐसन मरद ओ शर्मा जितेंद्र दिल के पूछे नहीं दरद भाग में लिखाइल हमर दीपक जैसन मरद भाग में लिखाइल हसन जय जैसन मरद आसरा के चटनी राजा आसरा के चटनी चटा गइल राजा जी कवना सवतिया पर लुभा गइल राजा जी कवना सवतिया पर लुभा गइल राजा जी जाके परदेसवा में भुला गइल राजा जी जाके परदेसवा में भुला गइल राजा जी कवना सवतिया पर लुभा गइल राजा जी कवना सवतिया पर लुभा